ज्वजलपा स्वकुमि भाजु मय्जुपिं, थ्व खः ज्याझ्वः टाइम टु टक। हरेक शुक्रबार पतिकं थुगु ज्याझ्वः ज्वनाः जिपिं छिकपिनिगु न्ह्यःने वयाच्वनागु जुल। थुगु ज्याझ्वलय् जिमिसं सामाजिक, राजनीतिक, आर्थिक लगायत थीथी समसामयिक विषयवस्तु नापनापं नेवाःतय्सं फयेमालाच्वंगु समस्या व उगु समस्यायात गुकथं ज्यंके फइ ले धइगु समाधान नं मालेगु ज्या याना वयाच्वनागु जुल। थौं जिमिसं खँल्हाबल्हा यायेत्यनागु विषयवस्तु धइगु मौसम पूर्वानुमानया बारे खँल्हाबल्हा यायेत्यनागु जुल। झी सकस्यां स्यू, उखुन्हु तिनि मौसमया कारणं यक्व प्राकृतिक विपत्ति जुयाः यक्व जनधनया क्षति जुल। खुसिबाः वल, चलः वल, उकिया कारणं यक्व जनधनया क्षति जुयाः झीसं तःधंगु सास्ती फयेमाल। थ्व मौसमया पूर्वानुमान गुकथं जुइ ले? थ्व मौसमया पूर्वानुमान याइबलय् गज्याः गज्याःगु कथंया प्रविधि छ्यली ले? अले थ्व मौसम पूर्वानुमान याये धुंकाः चाहिँ थ्व जनतातय्गु दथुइ, थ्व सर्वसाधारणया दथुइ थ्व सूचना गुकथं सम्प्रेषण जुइ ले? अले व सूचना सम्प्रेषण जुइ धुंकाः झीसं गुकथं वाः चाय्के माः ले धइगु बारे खँल्हाबल्हा यायेगु निंतिं वरिष्ठ मौसमविद् मणिरत्न शाक्यजुयात जिमिसं पाकथं ब्वनातयागु जुल। झासँ वय्कःयात ज्याझ्वःपाखें लसकुस याये। मणिरत्नजु, टाइम टु टक ज्याझ्वःस लसकुस यानाच्वना। हजुर, नमस्कार। थौं झीसं मौसमया बारे खँल्हाबल्हा यायेत्यनागु जुल। मला, लिपांगु अवस्थाय् मौसमया बदलीया कारण, मौसम परिवर्तन नापनापं मनसुन लगभग लगभग थ्व इलय् वनेमाःगु अवस्था जुलं तबि नं मनसुनया कारणं चाहिँ, वा वःगु कारणं चाहिँ एकदम प्राकृतिक विपत्तित झीसं फयेमाःगु अवस्था दु नेपालं। मला, थ्व मौसम झीसं न्यनीबलय् चाहिँ पूर्वीय वायु वल, पश्चिमी वायुया चाप वल धकाः धाइ। गुकथं पूर्वानुमान जुइगु खः, छकः स्पष्ट यानादिसँ। मनसुन धइ हरेक वर्ष वर्ष खने प्राकृतिक प्रक्रिया खः थ्व। थ्व नेपालय् जक मखु, झी साउथ एसिया, नेपाल, इन्डिया, बंगलादेश, भुटान विभिन्न थासय् असर परेपरि खः। अथे जुयाच्वनाः थ्व मौसम चाहिँ झीसं नेपालय् मनसुनया बारे चाहिँ भविष्यवाणी यायेबलय् चाहिँ थ्व साउथ एसियापट्टि मौसम सम्बन्धी अध्ययन याना प्लस ग्लोबलय् चाहिँ अध्ययन यायेमाः। झीसं नेपालय् जक मौसम अध्ययन याना चाहिँ थुके धाये फइ मखु। छाय्धाःसा नेपालया मौसमयात चाहिँ पिने मेमेगु ग्लोबल थासं असर परे जू जुया चाहिँ नेपाल, इन्डिया नापनापं चाहिँ थ्व प्रशान्त महासागरपाखे च्वंगु सिस्टमत अन गय् याना वइच्वन, गय् जुयाच्वन, उकिया फुक्क अध्ययन याना जक झीसं चाहिँ थ्व मनसुन सम्बन्धी वा मौसम सम्बन्धी चाहिँ फोरकास्ट बियु जुइ। थुकी अध्ययन अनुसन्धान गय् जुइ जुल? नेपालय् जक जुइ खः ला कि जस्तै थौं निभाः त्वइ, थौं वा वइ धइगु गज्याःगु कथंयागु प्रविधित चाहिँ नेपालय् छ्यलिगु खः, व पिने चाहिँ गज्याःगु कथंयागु अनयागु लिधंसा कयागु खः ला कि छु खः? थ्व प्रविधि चाहिँ वर्ल्ड वाइड छगू हे किसिमया प्रविधि खः, खला। संसारय् विदेशय् चाहिँ गय् प्रविधि चाहिँ जुयाच्वंगु दु, झीथाय् व हे प्रविधि खः। तर फरक छु धाःसा थुकी चाहिँ झीथाय् चाहिँ लेटेस्ट टेक्नोलोजी छगू निगू चाहिँ दुहां वयाच्वंगु, गथे कि राडार धाःगु मदु नि, रेडिएसन बेलन धाःगु टेक्नोलोजी, निगू स्वंगू टेक्नोलोजी मदु। तर मेमेगु ला जनरली फुक्कं झीसं पिने गथे अथे यायेगु खः। तर छगू छु धाःसा झीथाय् नेपालय् व टेक्नोलोजी दयाः नं मगाः कि विदेशयापट्टि व मौसमी गतिविधि झीसं मसीकं झीथाय् देशया चाहिँ मौसमी गतिविधि गय् जुइ धकाः धाये फइ मखु। अथे टेक्नोलोजी नं म्ह्यायेमाल, अले थुकी अनुभव नं म्ह्यायेमाल, प्लस चाहिँ झीसं विभिन्न थाय्‌पट्टि चाहिँ मौसमी गतिविधि स्वये धुंकाः जक झीथाय् थथे जुइ धकाः धाये फइ। धइबलय् चाहिँ विदेशयापट्टि चाहिँ अन थाय् ला गय् जुयाच्वंगु धइगु अध्ययन अनुसन्धान नं व रिपोर्ट्सत नं चाहिँ टाइम टु टाइम अपडेट चाहिँ जुयाच्वनेमाःगु चिज। व आवश्यकता जुल। छाय्धाःसा ग्लोबल गय् जुइ धाःसा छथाय् छुं मौसम प्रकोप वा छुं गतिविधि खन उकी असर मेथाय् लाइ। आः झीथाय् थ्व मनसुन सम्बन्धी खँ ल्हात धाःसा झीथाय् वइ नेपालया मनसुन सम्बन्धी खँ ल्हायेत चाहिँ थुकी प्रशान्त महासागर धइगु दु, थुकी हिन्द महासागर धइगु दु। थ्व निगू हिन्द महासागर, प्रशान्त महासागर बिचय्‌पट्टि थुपिं निम्हय्‌सित बिचय् गय् चाहिँ इन्टरेक्सन दु जुयाच्वनी। उकिं यानाः चाहिँ झीथाय् साउथ एसिया वइ मनसुनय् गथे असर परे। धइबलय् पश्चिमी वायु, पूर्वीय वायु धाःगु व हे खः, हिन्द महासागरया व प्रशान्त महासागरया अनं वइगु फय्‌यात धाःगु अवस्था खः। मखु, थ्व गय् धाःसा झीथाय् नेपालय् मुख्य चाहिँ निगू किसिमया वायुत वइ दु। चिकुला चाहिँ पश्चिमपाखें फय् वइ। पश्चिम वायु प्रवाह यानाः वा वइ, वा सिस्टम वइच्वनी। अले मनसुन टाइमय् पूर्वपाखें वइ। अय्‌सा पूर्वी वायु, पश्चिम वायु धाःगु चाहिँ व हे किसिमं धाःगु कि करिब करिब 6 महिना पश्चिमं वइ, चिकुलां। आः थ्व मनसुन टाइम गथे यानाः पूर्वं वइ। उकिं थ्व ठ्याक्कै उल्टो डाइरेक्सन वइ जुयाच्वंगु दु। तर पूर्वं वइबलय् चाहिँ मेगु हे किसिमं वइ। पूर्वं वइ चाहिँ झीथाय् चाहिँ हावा गय् धाःसा समुद्रं वइ जुया उकिं चाहिँ मनसुनं वा वइकी। तर पश्चिमपाखे चिकुलां वइ चाहिँ समुद्र मखु कि थ्व ल्यान्ड सिकर युरोपियन ल्यान्ड मास धाइ। उकिपाखें भूभागं वइ जुया चाहिँ वा वइ तर कम जक वइ। उकिं ठ्याक्कै निगू दिशा खः, तर सिस्टम चाहिँ फरक जुइ। अले टाइम अनुसार चाहिँ चिकुला बर्खा चाहिँ फरक फरक जुइ चाहिँ। झीथाय् थन चाहिँ मौसमया ति अध्ययन अनुसन्धान यायेगु लागि व सीकेगु निंतिं जस्तै झीसं समाचार ब्वनीबलय् नं, समाचारय् स्वइबलय् नं थुलि मिलिमिटर वा वल, थुलि अछि भिजिबिलिटी थुलि दत धइगु चिज विभिन्न मौसम तथा पूर्वानुमान शाखां चाहिँ व बियाच्वंगु अवस्था दु, अपडेट यानाच्वंगु अवस्था दु। टेलिभिजनपाखें, रेडियोपाखें नं उकथं हे प्रसारण जुयाच्वंगु अवस्था दु। उयु ति सिस्टम चाहिँ गजाउ कथं यु ति प्रवृत्ति छ्यलेगु खः नेपालय्, अले व गन गन तयातःगु अवस्था खः नेपालय् चाहिँ? आः थ्व झीसं चाहिँ मौसमी गतिविधि नापे यायेगु लागि चाहिँ हरेक थासय् चाहिँ उपकरण दु, गथे कि लः नापे यायेत चाहिँ रेन गेज धकाः धाइ। अले फय् नापे याये माल धाःसा विन्ड सिस्टम दु। अले विभिन्न थासय् विभिन्न किसिम उपकरण दु। गन गन चाहिँ छगू हे थासय् न्यागू खुगू उपकरण दइ। लः नं नापे यायेगु, फय् नं नापे यायेगु, प्रेसर नापे यायेगु, विभिन्न किसिम। थौंकन्हय् आः छु धाःसा म्यानुअली झीसं मनूतय्सं स्वये स्वये यानाः चाहिँ सेन्सरं ज्या याइपट्टि। छगू चाहिँ इन्स्ट्रुमेन्ट तइबलय् मनू नं म्वाः, उकी अटोमेटिक उकी रेकर्ड चाहिँ कम्प्युटर जुइ नि। अय् सिस्टम वये धुंकल। उकिं थौंकन्हय् चाहिँ अनलाइन धकाः तुरन्त तुरन्त आः हे गय् खः धकाः चाहिँ ग्लोबया विभिन्न थासय् नं झी थन च्वनाः चाहिँ अमेरिकाया, जापानया विभिन्न थासय् चाहिँ मौसमी गतिविधि थन च्वनाः स्वये फइगु अवस्था जुइ धुंकल। प्रविधि विकास जुजुं वनाच्वंगु दु। अले जस्तै नेपालय् चाहिँ, जस्तै आः उकिया लागि चाहिँ नेपालय् चाहिँ गजा गजाको थासय् चाहिँ व अध्ययन अनुसन्धान, जस्तै नेपाल ला 14, छिउति पूर्व मेची निसें पश्चिम महाकाली दु, मला। तर झीसं जल तथा मौसम विज्ञान धकाः नेपालय् काठमाडौँ झीसं खनाच्वनागु अवस्था दु। तर काठमाडौँय् व फुक्कं थाय्‌या ति व जलवायु ति फुक्कं व अध्ययन अनुसन्धान यायेत चाहिँ गजाउ कथंया ति इक्विपमेन्ट छ्यलेगु खः, गुकथंया ति चाहिँ अजाउ ति फोरकास्ट जुइगु ति अवस्था खः? आः नेपालय् चाहिँ पूर्वनिसें पश्चिम तक खला, उखे तक विभिन्न थासय्, थाय् थासय्, थुकी तराईया चाहिँ समतल मैदान छेँका हिमाली भेग तक नं चाहिँ स्टेसन दय्‌का, वेदर स्टेसन दय्‌का चाहिँ मौसमी उपकरण तया, गन रेनफल जक नापे यायेगु, गन रेनफल व चाहिँ अले हावा नापे यायेगु। थाय् अनुसार थुकी विभिन्न किसिमया चाहिँ स्टेसन तया, जस्तो कि रेनफल स्टेसन, क्लाइमेट स्टेसन धकाः चाहिँ अन चाहिँ टेम्परेचर व चाहिँ रेनफल नापे, अले एग्रोमेट स्टेसन धकाः चाहिँ एग्रिकल्चरलाई उपयोग जुइगु किसिमं यानाः नापे यायेगु। र सिनोप्टिक धाल कि हवाईजहाजलाई कि विभिन्न थासय् विभिन्न किसिमया चाहिँ उपकरण तया, थाय् अनुसार विभिन्न गय् किसिमं उपयोगिता जुइगु खः, वहे किसिमं चाहिँ अले स्टेसन तया चाहिँ अले अन लाइभ चाहिँ झीसं चाहिँ स्वये फु। थ्व मौसम पूर्वानुमान नं छु सर्वसाधारणतय् लागि अलग्ग व हवाईजहाजतय् लागि या अन उडानतय् यायेपिनि लागि चाहिँ अलग्ग व मौसम पूर्वानुमान जुइ धइगु खँ त दु, छु खः थ्व? अलग्ग धकाः धयागु मखु कि, गथे कि झीसं गु लेभलय् गय्‌पट्टि फोरकास्ट तःमा, गथे कि पब्लिकतय्‌त माली फोरकास्ट चाहिँ वहे तालं वनी। अले हवाईजहाज भेके माली फोरकास्ट उलि नं मगात। झीसं पब्लिकतय्‌त चाहिँ वाइ फय् जक धइगु समाचार खः। उलि धयां मगात, उइत स्पेसिफिकली चाहिँ सुपाँय् माल, सुपाँय् गुलि हाइटय् दु, फय् गुलि वइच्वन, प्रेसर, उकी आवश्यक अनुसार हवाईजहाजय् मेगु किसिमं चाहिँ फोरकास्ट वनी, कृषितय् मेगु किसिमं जुइ, अले क्लाइमेटय् क्लाइमेट मेगु जुइ। झी चाहिँ अले रेडियो नेपाल टेलिभिजन वनी फोरकास्ट पब्लिकतय् लागि चाहिँ आवश्यक अनुसार वहे किसिमं चाहिँ हुन्छ। विभिन्न किसिमं फोरकास्ट चाहिँ बियाच्वंगु दइ। सुयात छुकिया आवश्यकता जुल, वहे कथंया ति चाहिँ आवश्यकता कथं चाहिँ व फोरकास्ट जुइ जुल। हजुर। अले जस्तै व फोरकास्ट जुइबलय् चाहिँ अन धालक चाहिँ न्हापा न्हापा चाहिँ फोरकास्ट, जल तथा मौसम विज्ञानं चाहिँ वा वइ धकाः धाल ला चाहिँ झन तसकं निभाः त्वइगु अवस्था, निभाः त्वइ धकाः धाइबलय् चाहिँ वा वइगु अवस्था। मखला। तर थौंकन्हय् चाहिँ छुं हद तक चाहिँ जल तथा मौसम विज्ञानं चाहिँ व पूर्वानुमान याइगु ति चाहिँ पाय्‌छि जू धइगु ति नं जनतातय्‌त चाहिँ व छगू छाप छ्वले जुइ धुंकूगु अवस्था दु। छु खः, लिपांगु अवस्था चाहिँ न्हापा व प्रविधित मरु कारण खः ला कि आः चाहिँ उच्च प्रविधित दुत हे फुगु ति कारण चाहिँ थौंकन्हय् चाहिँ व पाय्‌छि जूगु ति अवस्था खः? थौंकन्हय् गथे न्हापा स्वयाः यक्व विकास जू, मतलब पूर्वानुमान मिले जू कारण न्हापा प्रविधि उलि विकास जुइ मफुत। आः चाहिँ प्रविधि नं विभिन्न किसिमं वल, न्हू न्हू टेक्नोलोजी वल, गुकिं यानाः चाहिँ मौसम पूर्वानुमान याये नं अःपुल। गथे कि थौंकन्हय् भू उपग्रह धकाः, भू उपग्रह चाहिँ सुपाँय् गन गन दुगु स्याटेलाइट मार्फत चाहिँ गन थासय् लक वा वइ। अले वा वइ किसिमं सुपाँय् दु ला कि मरु। अले फुक्क सुपाँय् नं वा वल, वइ कि मखु, अय्‌जुयाः वा वइ सुपाँय् गन थाय् लक दु, गय् जुइ, उकी चाहिँ मोसन चाहिँ न्ह्याःवंगु गुखे खः, पूर्व पश्चिम खः ला कि पश्चिम उत्तरय् खः ला, हरेक चिज स्वये दु जुयाः चाहिँ उकिं चाहिँ यक्व चाहिँ अन अःपुल, अले पूर्वानुमान मिले जुयाः वन। पहिला न्हापा न्हापा चाहिँ भतिचा आः थ्व प्रविधि कमजोरी कारणं थाकु चाहिँ खः। तर थौंकन्हय् नं छगू वा वइ चिज ला काठमाडौँ वा वइ धकाः धयाच्वंगु ति अवस्था तक नं थन यलय् वा वइच्वंगु अवस्था, काठमाडौँ ठ्याक्कै व कुपुण्डल पारि थ्यंसाथं अन चाहिँ निभाः त्वइच्वंगु ति अवस्था जुइ। थ्व गुकथंयागु ति मौसमयागु ति चाहिँ गज्याःगु ति अवस्था खः थ्व? थ्व धात्थें धायेगु खःसा मौसम पूर्वानुमान याये धकाः धयागु तसकं थाकु हे ज्या खः। छिं थुकथं धयागु थें छथाय् निभाः त्वइच्वंगु लिक्क वा वइच्वंगु। लिक्क वा वइच्वंगु। थ्व गय् धाःसा थ्व चाहिँ अय् जुइ धकाः धयागु छगू किसिमं सुपाँय् वइ धुंकल। थुइ चाहिँ थ्व क्युमुलोनिम्बस सुपाँय् धकाः नां सुपाँय् याना। अले व सुपाँय् याबलय् चाहिँ व 2-4 किलोमिटर आसपास चाहिँ वइथाय् चाहिँ वा वइच्वनी। तर व सुपाँय् इफेक्ट मलाःसा अन चाहिँ तुं नेवाः तुइच्वनी। अय्जूगुलिं चाहिँ सुपाँय् चाहिँ वा वइ थासय् चाहिँ व वा वइ मवइ थासय् बिचय् अन चाहिँ व चाहिँ वा वइ मवइ जुइ धुंकी। अय्जुयाः चाहिँ गबलें गबलें चाहिँ फोरकास्ट याये थाकुइ नं वया खः। तःधंगु मास स्केलय् चाहिँ फोरकास्ट याये अःपु। थन धाइक असनय् वा वइ, वा बालाजी वइ, प्रपर वया थासय् चाहिँ वइ धकाः थाकु नं कारण वया खः। तर सुपाँय् नेचर अनुसार थन वा वइ, मेथाय् वइ मखु। व आः नं जुयाच्वंगु। अय्जुयाः चाहिँ फोरकास्ट फेल जुइगु कारण छगू थ्व नं खः कि प्रपर थासय् चाहिँ चिचुंगु स्केल, मेसो स्केल धाइ, मेसो स्केल धाइ 1-2 किलोमिटर जक इफेक्ट जुइपति। जे लार्ज स्केल चाहिँ अःपु, मेसो स्केल चाहिँ थाकु, अय्जुयाः चाहिँ फोरकास्ट चाहिँ अय् जुयाच्वनी खः। जस्तै अथवा मौसम अनुमान याइबलय् चाहिँ जस्तै गबलें गबलें झीसं न्यनीबलय् चाहिँ उच्च पहाडी भेगय् चाहिँ वा वइ, जस्तै अछि सामान्य थासय् चाहिँ समथर थासय् चाहिँ ठीक जुइ धइ। जस्तै मौसम पूर्वानुमान शाखा अन ब्यूति बुलेटिन्स त मला छगू चाहिँ जनतां चाहिँ बांलाक मथू धइगु नं खँ त दु। मला अन छगू टेक्निकल वर्ड खये फु, अन वय्कःपिनिगु मला। तर जनतां चाहिँ व मथूगु कारणं हे यक्व जनधनयागु क्षति जुइमाःगु अवस्था नं व खः नि धइगु नं खँ त दु, छु धइगु। जस्तै न्यून चापीय बाष्पीकरण धइगु चिज व जनता प्रत्येक जनजनं ला मथुइ फु। व कारणं नं व वा हे मचाःगु अवस्था खः ला धइगु नं खँ त दु नि। छिं धयागु एकदम एकदम सत्य खः। थ्व छाय्धाःसा थ्व प्राविधिक शब्द दु, न्यून चापीय क्षेत्र। मतलब, इङ्ग्लिसय् लो प्रेसर सिस्टम। नेपालीं धाःसा नं न्यून चापीय क्षेत्र धयागु छु ले सा। उकी प्रभाव गय् जुइ। उकी व चाहिँ थुइके थाकु खः। उकी झीसं चाहिँ नवायेबलय् नं वा चाहिँ समाचारय् फोरकास्ट बीबलय् नं अय् शब्द फयांफुसि प्रयोग मयाये धयागु खँ दु। न्यून चाप मधासे चाहिँ न्यून चापीय क्षेत्र जुल कि वा वइ धकाः स्यू। अबलय् चाहिँ बरु न्यून चापीय क्षेत्र मधासे वा वइ, वा वइ, वा फय् वइ, फय् वइ धकाः धायेगु आवश्यकता दु। अय् धयाच्वंगु। तर अय्सा धाःसा गबलें गबलें चाहिँ प्राविधिक शब्द नं मालाच्वनी, गबलें चाहिँ न्यून चापीय क्षेत्र वल कि अन वा वइ। वास्तवय् थ्व छगू छु धाःसा थ्व हरेकसित चाहिँ थ्व छगू किसिमं चाहिँ ट्रेनिङ बीमाः आवश्यकता खने दु। फुक्कसिनं थुइ मखु, थुइकेगु लागि जस्तै जनतां सरल भाषां थुइकेगु कथं चाहिँ व जक कथं चाहिँ प्रसारण जुइमाल, मखु ला। जस्तै व जू ल्हातिं ला जनतां वाःचाइ नि, ए, थौं वा वइ धकाः धाःगु दु, थौं हुरी बतास वइ धकाः धाःगु दु, वा फय् वइ धकाः धाःगु दु धइगु चिज। अले ला अन थाय् लाक सचेतना जगे जुइ खः, अन सचेतता अपनय् याइगु अवस्था खः। मखु ला धइगु खःसा न्यून चापीय धइगु दु, आंशिक बदली जुइ धकाः धयाच्वंगु अवस्था दु। अझ टेक्निकल वर्ड ला थुइच्वनी अवस्था मरु, मखु ला। व ला जल तथा मौसम विज्ञानपाखें नं व सुधार याना वयेमाःगु खः ला कि, या ठ्याक्कै रूपं चाहिँ थःपिं बचय् जुइगु लागि चाहिँ यकिन रूपं चाहिँ वा वइ, फय् वइ धकाः धाये मफु कारण खः? छगू गय् चलन दु धाःसा, मौसम विज्ञानय् नं 40% वा वइ धकाः धाइ चलन दु छगू। आः थ्व मनूतय्सं 40% वा वइ धकाः धाइ न्यन, वा वइ कि मवइ? पब्लिकत इन्ट्रेस्ट दु, 40% वा वइ धइगु मतलब मरु यात। वा वइ कि मवइ? कुसा ज्वने माल कि मवः? उकिं छिं एकदमै खः, एकदम बांलाः प्रश्न न्ह्यब्वयादिल। थ्व 40%, 20%, 60% वा वइ छु धाःगु? उकिं आंशिक बदली धाःगु छु धाःगु? उकिं थ्व चाहिँ थ्व प्रयोग चाहिँ मयायेमाःगु खः। तर गबलें गबलें चाहिँ समाचारय् आंशिक बदली धायेमाःगु अवस्था नं वइच्वनी जुइ। तर थुकिया लागि भचा इलिटरेट चाहिँ फुक्कसिनं शिक्षित यायेमाः आवश्यकता खने दु। पूर्वानुमान माःसा का जुल नि, पूर्वानुमान याःगु जुल नि, मला, व जुइ नं फु, मजुइ नं फु, कारण चाहिँ छगू माःसा का नं छगू बचय् जुइगु लागि चाहिँ उ कथंयागु शब्द छ्यलीगु खः ला कि? बचय् जुइगु किसिमं मखु, थ्व धायेगु चलन दु का चाहिँ, आंशिक बदली, बदली, अले हानं चाहिँ हेभी रेनफल धायेगु चलन दु। अंग्रेजीं चाहिँ पार्टली क्लाउडी, क्लाउडी, मोस्टली क्लाउडी धायेगु चलन दु। तर वडी पब्लिकतय् चाहिँ जनतां मथुइ फु। उकिं अय् किसिमं मवःसे सरल भाषां चाहिँ वने आवश्यकता चाहिँ खः। जनतां ला मथुल मथुल, मखु ला। जल तथा मौसम विज्ञान पूर्वानुमान महाशाखां ब्यूति व सुचं त सरकारं नं मथूगु खः ला? जस्तै सरकारं थूगु खःसा ला, सरकारं थूगु खःसा ला उगु कथंयागु पूर्व तयारी याइगु जुइ, जस्तै उखुन्हु तिनि जूगु घटनात अझ उति सम्भावित घटनात न्यूनीकरण याये फइगु अवस्था खः। झीथाय् ला विपद व्यवस्थापन समिति दु, राष्ट्रिय विपद व्यवस्थापन, थीथी निकायत दु। अझ उ चिजत सरकारं थूगु खःसा ला सरकार ला एलर्ट जुइमाःगु मखु ला? खः, एकदमै सत्य। जू खने मन्त। खः। थुकी अब सरकारं नं राजनीतिक तहलय् च्वंपिं मनूतय्सं फुक्कं थुइ धइगु नं मरु। वय्कःपिन्सं थुसी गथे कि उखुन्हु वःगु टाइम चाहिँ आरे घोप्टे वर्षा धाल। व शब्द यक्वसियां मथूगु चाहिँ खने दत का थन दुने। त खः ला तसकं वा वइ धकाः धाःगु खः त व। अय्सा गुलि वा वयेमाः गय् जुइ धइगु चाहिँ फेनोमेनन मसिल। अय्सा व मसिल यानाः चाहिँ उकी बचाव जुइ यानाः चाहिँ तसकं व छुं जुइ मखु जुइ। छाय्धाःसा हरेक दिन चाहिँ फोरकास्ट ला वनाच्वनी। न्यनाच्वनी, छुं जुइ मजू धइगु उकी भचा मिसअन्डरस्ट्यान्डिङ जूगु नं खने दु। तर सरकारी लेभलय् ला वय्कःपिनिगु ला च्यानल दइ नि, ए, झीगुति देशय् चाहिँ, झीगुति लागाय् चाहिँ तःधंगु ति हे मौसम बदली जुयाः चाहिँ तसकं वा वयाः चाहिँ थुकी यक्व जनधनया क्षति जुइ फु नि धकाः चाहिँ व अलर्ट यायेगु ज्या ला विभिन्न विभाग सम्बन्धित निकायतय्गु नं ला दायित्व जिम्मेवारी खः मखु ला। तर व अन हालक ला फुक्कं चुके जूगु अवस्था खनेदत। थुसिपति गतिविधि स्वयेबलय् भचा अथे खनेदत, छाय्धाःसा राष्ट्रिय विपत्ति विभाग धयागु दु, दक्वसिबें खडा प्राधिकरण दु खला। गृह मन्त्रालय उलिमछि शाखा दु। तर उलि सिरियसली मकाःगु धायेगु ला वा मथूगु धायेगु ला वा चाहिँ थ्व किसिमं विपत्ति जुइ धकाः चाहिँ अनुमान मयाःगु धायेगु ला खला। अथे जुयाः भतिचा चाहिँ बांमलाक चाहिँ असर परेगु जुल, व चाहिँ सत्य खः। जस्तै व चाहिँ सरकारय् च्वंपिं अन च्यानल वाइज पाखें चाहिँ थःगु पाखें चाहिँ व ज्या कुतः चाहिँ जुइ मखु जुल मखु ला। हजुर। जस्तै थुसी छिकपिन्सं, जस्तै छिकपिं छि न्हापा उकी दुनि जिं छिकपिन्सं धाये लात। ठीक छ। जस्तै जल तथा मौसम विज्ञान जस्तै केपी शर्मा ओली धकाः धाल, जिमित ला फुक्कं धकाः धाल, वा वइ धकाः नं धाल, फुक्कं धाल, तर गन चलः वइ धकाः धाःगु अवस्था मरु, गन असिं जुइ धकाः धाःगु अवस्था मरु। छगू राष्ट्रयागु जिम्मेवार निकायलय् च्वंम्ह व्यक्ति, अज्याःगु शब्दत छ्यलाच्वंगु अवस्था दु मखु ला। वं दोष सुयात क्यनाच्वंगु दु धाःसा मौसम पूर्वानुमान शाखात क्यनाच्वंगु अवस्था दु। वेदर फोरकास्ट सुनां याइगु खः, सम्बन्धित निकायत क्यनाच्वंगु अवस्था दु मखु ला। छु खः थ्व? ओके, व थ्व अक्षर धारे धाःसा थुके चाहिँ वय्कःपिन्सं मथूगु छकः दयेत। त व स्वयां छु धाःसा व जुइ धुंकाः तकं छुं याये मफुत। मखु ला का, व चाहिँ फोरकास्ट मथुल, व जुल त गतिविधि जुइ धुंकाः तकं चाहिँ मनूतय् यक्व ज्यान बचय् याये ला फु नि। तर बचय् याये तक नं याये मफुत। दुःखद अन्थाय् घटना जुल रे। यदि चाहिँ छुं ज्या मनूतय् बचय् याये, यक्व हे किसिमं बचय् याये याःगु खःसा ला यक्व मनूतय् ज्यान वनी मखु जुइ उलि। उकिं छखें ला थुइके माःगु नं आवश्यकता जुल। खला मथुयाः नं जू मौसम पूर्वानुमान शाखाया ला खालि मौसमया बारे जक जानकारी बीगु अवस्था खः। हजुर, मखु ला, गन चलः वनी, गन खुसिबाः वनी धइगु चिज ला अन राष्ट्रिय विपद वय्कःपिनिगु विभिन्न बडिजत दु। व परिचालन जुइमाःगु अवस्था खः नि, मखु ला। ओके। मौसम पूर्वानुमान शाखाया अथवा विभागया ज्या छु धाःसा मौसम थौं थथे मौसम जुइ जक धायेगु खः। मखु ला, अब वया अलावा मेगु चाहिँ गन चलः वनी धकाः धयागु ला, अब सम्बन्धित निकायं नं स्वयेगु खः। तर चाहिँ कोअपरेसन चाहिँ फुक्क सुनां मिले यानाः ज्या याये माःगु जुल। तर चाहिँ थुकी भचा कोअपरेसन नं भचा मजू नं खनेदत। जस्तै खुसिबाः वइगु चिज नं धाये फइगु अवस्था दु मौसम पूर्वानुमान शाखां। जस्तै थन थ्व क्षेत्रय् चाहिँ थुलि बहाः वइगु अछिं जुल धइगु छुं अज्याःगु दु? व दुगु मौसम विभागय् चाहिँ निगू सेक्सन दु। छगू चाहिँ मौसम सम्बन्धी स्वयेगु, छगू चाहिँ नि खुसि सम्बन्धी स्वयेगु। अय्‌या चाहिँ अप्वः नं वःबलय् खुसिबाः वइ स्वाभाविक जुल। अय्‌या चाहिँ अन हाइड्रोलोजी सेक्सन चाहिँ थन खुसि अप्वः वइ फु धकाः धाये बियाच्वंगु दु। अले एलर्ट या थौंकन्हय् फोरकास्ट नं बियाच्वंगु दु। थन थन खुसि, 20 मिटर खुसि, मेमे खुसि चाहिँ थुलि चाहिँ बढे जुइ फु, बाः वये फु नि धकाः। विभिन्न थासं स्टेसनं थौंकन्हय् मेसेज नं वइच्वंगु अवस्था व हे खः। व हे खः, व हे खः। अब छगू हे विभाग खः। जस्तै थुसी छगू मौसमया वल, थुसी लिबाक्क मनसुन सुरु जुल नं धकाः धाइ, मखु ला। थ्व लिबाक्क ताःई तक च्वनाच्वंगु अवस्था दु। आः गुलि तक च्वनीगु खः थ्व मनसुन? थ्व चाहिँ गय् धाःसा थौंकन्हय् छगू छु खनेदु धाःसा, मनसुन लिबाक्क सुरु जुइगु, अले ताःहाकः च्वनीगु, अले वा यक्व वइगु, अले अन वायु स्वरूपं नं न्हापा नं SIM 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 वा वयाः चाहिँ वइगु। गुगु खेतीया लागि एकदम बांलाःगु पति खः। आः थौंकन्हय् सिम सिम वा वये कम जुजुं वनाच्वंगु दु। अले तसकं नन्यानाः वा वइ, झ्वार्र वा वइ, फ्ल्यास फ्लड वइ, हानं चाहिँ नेवाः वइ। थ्व अवस्थाय् चाहिँ उकी त मनसुन स्वरूप नं हेला वनाच्वंगु दु। थुकी मेन कारण चाहिँ यक्वसियां सीकेत स्वयाच्वंगु दु। थुकी चाहिँ, थुकी असर जलवायु परिवर्तन कारणं यानाः जुइ धकाः वइच्वंगु दु थ्व खला। जलवायु परिवर्तन कारणं यानाः चाहिँ तापमान बढे जुल, ग्लोबल वार्मिङ जुल। वार्मिङ जुइसाथ कि चाहिँ एटमोस्फियर सर्कुलेसन गु फय् ज्याइ, व सिस्टम चाहिँ न्हापा स्वयाः चाहिँ चेन्ज जुल। व हे कारणं यानाः चाहिँ थथे खनेदयाच्वंगु खः। उलि जक मखु, च्वय् छिं चाहिँ थ्व ग्लोबल वार्मिङ, थ्व जलवायु परिवर्तन कारणं यानाः चाहिँ हिमालयपाखे चाहिँ बाढी वये सुरु जुइ धुंकल, खुसिबाः वये सुरु जुइ धुंकल। गु चाहिँ थ्व अस्वाभाविक खः नि, जुइ हे मरु चिज थें जुइ धुंकल। आः उकी स्वल धाःसा, उकी इन्डियापाखे काश्मीर धयागु थाय् गन कि हिउँ जक वइ थाय्, अन चाहिँ वा वये सुरु जुइ धुंकल। झीथाय् नेपालय् नं चाहिँ माउन्ट एभरेस्ट एरिया चाहिँ न्हापा गु लेभलय् चाहिँ हिउँ जक वइ खः, स्नो लाइन गु खः, आः व धमार स्नो लाइन थाहां वःवं चाहिँ अन वा वये सुरु जुइ धुंकल। झीसं न्यनातयागु दु, मुस्ताङपाखे चाहिँ गुलि चाहिँ स्याउ सइ थाय् खः खला। आः थौंकन्हय् मुस्ताङया स्याउ सइ थाय् नं च्वय् च्वय् सरे जुं वंच्वं। तापमान बढे, टेम्परेचर बढे जुल। स्याउ सइ थाय् स्याउ ला सः, तर की दु स्याउ। अय् थ्व मौसम परिवर्तन चाहिँ विभिन्न असर चाहिँ जलवायु परिवर्तनया कारणं चाहिँ थीथी कथं लिचलन। छगू थ्व मौसम परिवर्तनया कारण चाहिँ लिपांगु अवस्था चाहिँ छु धयाच्वंगु धाःसा, थ्व जुन झीगु क्यालेन्डर दु नि, हजुर। व क्यालेन्डर हे मिले मजू धयागु नं खँ दु। मखु ला, जस्तै झीसं ला 12 महिना धकाः धयाच्वनागु अवस्था दु। आः थ्व खास थ्व सिजन चाहिँ मनसुनया सिजन खः या अज्याःगु सिजन खः, तर झीसं चाहिँ थन आः मानय् यानाच्वनागु क्यालेन्डर चाहिँ मेगु जूगु कारणं चाहिँ झीसं चाहिँ 365 दिनयागु हिसाबं व वनाच्वंगु कारणं चाहिँ थज्याःगु कथंयागु लिच्वः लानाच्वंगु नं खः धइगु नि। छु खः? एकदम छिं बांलाःगु हे क्वेसन ल्ह्वनादिल। थ्व चाहिँ समय अनुसार न्हापा गु अनुसार क्यालेन्डर बने यानाच्वंगु खः। झीया स्वन्ति नखः दे मोहनी नखः धाइ खला। सायद थ्व मोहनी नखः स्वन्ति नखः टाइमय् आः तसकं तांन्वः वयाः चाहिँ तांन्वः अवस्था लाः वइतिनि ला। अय्‌सा थ्व मौसम परिवर्तन का टेम्परेचर बढे जूगुलिं चाहिँ सिजन चेन्ज जू वनी। उकिं आः स्वये न्हापा असारं वाःपिं धकाः धाइ, थ्व असारं वा मवये धुंकल। श्रावण जुइ धुंकल। अले मनसुन सिजन न्हापा चाहिँ सेप्टेम्बर धाइ, आः अक्टोबर लास्ट थ्यने धुंकल। आः थौं तक दिन तक नं मनसुन दनि। धइगु न्हापा झीसं मोहनी स्वन्ति जुइबलय् चाहिँ अन मोहनीबलय् द्यःथाय् वनीबलय् चिक्कुसे च्वंकाः अन एकदमै ख्वाउँसे च्वनीगु अवस्था दु। तर लिपांगु अवस्थाय् ला अथे मजू। मजुल। काठमाडौँयागु वेदर त ला। मजुल। मखु ला। थ्व धइबलय् थ्व क्यालेन्डरयागु चिजय् नं व उकी नं चाहिँ अथे न्हाचः धाःथें चाहिँ कन्हय् एकदम निभाः त्वइगु अवस्था या एकदमै चिकुगु अवस्थाय् नं थ्यनीगु अवस्था दु। उकिं आः थ्व गुदे नि, थ्व चिकुला धइगु बिस्तारं वनाः चाहिँ चिकुला सिजन मखु कि गर्मी सिजनय् लाः वये फु। अय्‌सा चाहिँ क्यालेन्डरय् वय् थौंकन्हय् यक्वसिनं धयाच्वंगु, 12 महिना मखु, 11 महिना जुल धइगु नं खँ पिहां वयाच्वंगु दु। तर गर्मी कारणं यानाः चिकुला हे मरु वनी। मतलब चिकुला मरु मतलब गुलि जुइमाः उलि चिकु मजुइ। उकिं यानाः चिकुला कम जुल धाःसा वसः पिने हे फरक जुइ जुल। खला। हिमालय साइडपाखे ह्यौं वइ कम जुइ, अन फलफुल सय् वइ मेगु किसिमं वनी। अय्‌सा हरेक चिज उकिं चाहिँ फरक जुया वनी चाहिँ। थ्व जलवायु परिवर्तनया कारणं नं थ्व संसारय् क्वाजः चाहिँ थाहां वंगु अवस्था खः। तापक्रम, तापमान चाहिँ अप्वः जुया वंगु कारण खः। खः। मखु, जलवायु परिवर्तन उकिं हे लिच्वः लाःगु अवस्था खः। जलवायु परिवर्तन धइबलय् चाहिँ न्हापा न्हापा खनेदइ च्वंगु चाहिँ मौसमी गतिविधि मरु। न्हापा जुइ च्वंगु गथे अथे मजुइ। गथे कि आः माउन्ट एभरेस्ट थ्व थासय् न्हापा ह्यौं हे ह्यौं जक वइ थासय् आः वा वल धायेबलय् ला, खुसि बाः वल धायेबलय् व ला मौसम परिवर्तन जुल। उकिया कारण छु धाःसा चाहिँ आः थ्व ग्लोबल वार्मिङ धकाः धयाच्वंगु। झी पृथ्वीलय् गय् छगू सिस्टम दु धाःसा, आः करोडौं वर्ष दय्‌कं पृथ्वी चाहिँ सृष्टि जूगु खः ला। अले गबलें तसकं क्वाःगु अवस्था थ्यनी, गबलें ख्वाउँगु, गबलें क्वाःगु, हानं क्वाःगु। थुइत ग्लेसियल, इन्टरग्लेसियल एज धाइ। ग्लेसियल एज चाहिँ ख्वाउँया वनी। छगू छगू टाइमय् लाखौं वर्ष तक चाहिँ पृथ्वी ख्वाउँया वनी, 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 वनी। अले लाखौं वर्ष हानं पृथ्वी क्वानाइ, अटोमेटिकली। त प्राकृतिक रूपं जुइ कि थ्व सिरि यक्व वने धुंकल। छकः ख्वाउँइ, छकः क्वाइ, छकः ख्वाउँइ, छकः क्वाइ। आः वयाः चाहिँ क्वाःगु अवस्था लानाच्वंगु दु। यो क्वाःगु अवस्था लानाच्वंगु जुइ धाःसा धमाधम तापमान बढे जुजुं वनाच्वंगु। थुकिं यानाः छु धाःसा, आः पृथ्वी औसत तापमान धकाः धइ चाहिँ 15 डिग्री सेल्सियस धाइ। औसत तापमान खः ला, एभरेज कयातःगु। तर आः वयाः छु थ्व 15 डिग्री मखु कि थुकी चाहिँ टेम्परेचर बढे जुजुं वन। उकिं आः थ्व चाहिँ न्हापा थ्व तापक्रम बढे जुइगु क्रम गबलें चाहिँ सुरु जुल धाःसा औद्योगिक क्रान्ति धकाः चाहिँ 16औं शताब्दीपाखे, मोटामोटी 16-17 शताब्दी। अबलें चाहिँ जब औद्योगिकरण जुल नि, अबलें चाहिँ विभिन्न औजार यानाः तापक्रम बढे जुल। अबलें चाहिँ ग्लोबल वार्मिङ सुरु जुल धकाः धयाच्वंगु दु। उकिं अबलय् स्वयाः छु धाःसा आः चाहिँ 2 डिग्री टेम्परेचर बढे जू धइगु खनेदयाच्वंगु दु। आः 15 खःसा न्हापा धाःसा आः 17 थ्यनी, 18 थ्यनी नं। उकिं छु धाःसा 2015 चाहिँ पेरिस सन्धि धकाः चाहिँ छगू चाहिँ ग्लोबल छु धाइ मिटिङ यानाः चाहिँ अबलय् चाहिँ आः थ्व औद्योगिक क्रान्ति जुइ न्ह्यः तापक्रम स्वयाः नं 1.5 डिग्री सेल्सियस टेम्परेचर बढे मजुइकेगु यायेगु लागि चाहिँ थ्व समिट जुल। उकी विभिन्न हरेक वर्ष कोप सम्मेलन थ्व हे लागि खः। उकी चाहिँ थ्व तापक्रम बढे मजिल। गुलि अप्वः तापक्रम बढे उलि चाहिँ क्षति जुइ धकाः धयाच्वंगु, यायेत कुतः यानाच्वंगु दु, तर याये चाहिँ मफयाच्वंगु दु। उकी झी नेपाल थें जाःगु देश चाहिँ गुलि तक दोषी ले? जस्तै झी ला थुलो बाछाको लडाइँ, गोरुको जुधाइ, बाछाको मिचाइ धकाः धाःथें जुयाच्वंगु अवस्था दु। झीगु जःलाखःला देय् भारत, चीन, बंगलादेश थें जाःगु देशं औद्योगिक क्रान्ति यानाच्वंगु अवस्था दु वय्कःपिन्सं। मला, वय्कःपिनिगु कारणं वय्कःपिनिगु छुं योगदान दु थ्व जलवायु परिवर्तन जूगु कारण। मला, तर झी नेपाल थें जाःगु देश, भुटान थें जाःगु देश, मला, चिचिधंगु देश ला वय्कःपिनिगु कारणं चाहिँ झीसं थ्व अवस्था फयेमाला च्वंगु अवस्था खः धकाः धाःसा पाय्छि जू। थुकी चाहिँ मेनली चाहिँ आः थौंकन्हय् चाहिँ भारत, चीन, अमेरिकाया चाहिँ यक्व हे चाहिँ कार्बन प्रोडक्सन, ग्रिनहाउस ग्यास पिकायेगु, ग्लोबल वार्मिङया चाहिँ इमिगु इफेक्ट दु धकाः वयाच्वंगु दु। उकिं आः व स्वंगू देश अलावा मेमेगु देश नं दु। तर छिं धयाथें नेपालया चाहिँ उकी कन्ट्रिब्युसन जेरो हे धाये ला मज्यू, छुं छुं दु। झी नेपालं कार्बन प्रोडक्सन यानाच्वंगु दु, क्लोरोफ्लोरोकार्बन थें तर तुलनात्मक रूपं ला वय्कःपिनिगु हिसाबय् ला कम हे जुल। एकदमै कम, जेरो हे धाःसा नं ज्यू। तर अय्सां नं उकी असर झीसं फयेमाल नि। छाय्धाःसा थ्व चाहिँ ग्लोबल वार्मिङ छथाय् जक जुइगु मखु। छथाय् खनेदत कि उकी असर मेथाय् खनेदइ जुल। अय्जुयाः चाहिँ छु रे, थ्व चाहिँ, थुइत चाहिँ फुक्क देशं हे थुकी बिचाः यायेमाःगु अवस्था दु। खय्त ला आः थौंकन्हय् हरेक वर्ष कोप सम्मेलन यानाः चाहिँ थुइत चाहिँ 1.5 डिग्री सेल्सियस बढे मयाः, वा कार्बन चाहिँ उत्सर्जन जेरो यायेगु। आः इन्डियां उखुन्हु धाल, 2060 तक दुने चाहिँ जिं कार्बन चाहिँ प्रोडक्सन चाहिँ जेरो याये। धइबलय् चाहिँ ग्लोबल वार्मिङ कम याके बी। का धइच्वंगु दु, तर धाःसां नं आः धायेगु याये यक्व धायेगु याये ला पात नि, जस्तै कोपनहेगनय् अपाय्‌धं सम्मेलन जुइ, मला, जस्तै नेपालं कालापत्थर थ्यंक वनाः सम्मेलन याःगु अवस्था दु, मालदिभ्सं समुद्रया क्वय् च्वनाः चाहिँ सम्मेलन, वय्‌कःपिन्सं मन्त्रिपरिषदया बैठक च्वंगु अवस्था दु। मला, थीथी हस्ताक्षरकर्ता नं दु, जिपिं चाहिँ थ्व पालना याये, थ्व नीति नियम पालना याये धइ। तर व गबलें नं जुइच्वंगु अवस्था मरु, मला। झन झन छिउपति जलवायु परिवर्तन जुयाः चाहिँ छिउपति अल्ट्राभायोलेट रे झन झन हे छाया वइच्वंगु अवस्था दु। लिपांगु अवस्था क्यान्सरयागु ल्याः अप्वया वइच्वंगु अवस्था दु, मला। उकीपाखे चाहिँ छिउपति विश्व बजारय् वय्‌कःपिन्सं यानाच्वंगु कथंया चाहिँ युएनं चाहिँ गज्याःगु कथंया भूमिका म्हितेमाः, वय्‌कःपिन्त दण्ड सजाय या बांलाक यानाच्वंपिन्त पुरस्कृत याःगु खः ला, अज्याःगु कथंया ज्या गुकथं यायेमाः थें च्वं छिउपति? आः थ्व युनाइटेड नेसन अर्गनाइजेसन धकाः चाहिँ संस्था चाहिँ याये कुतः यानाच्वंगु दु। तर याये चाहिँ मफयाच्वंगु खने दु। आः त हरेक वर्ष मिटिङ यानाच्वंसां नं उकी चाहिँ रिलायबल किसिमं चाहिँ थथे याये धकाः चाहिँ लागू याये मफयाच्वंगु अवस्था चाहिँ खने दु। अथे जुयाः ला थ्व तापमान झन बढे जुयाः वनी। याये धयाच्वंगु तर छु धाःसा थ्व चाहिँ हरितगृह ग्यास ऊर्जा झन झन बढे जुयाः वइच्वंगु दु। आः थौंकन्हय् चाहिँ अरबय् चाहिँ थ्व सम्मेलन जुल। अरब छु धाःसा वइत चिकं मी दयेगु का, व सोर्स चिकं नि। वइत चिकं मी मखने का ग्याःपति मनुखं वइत क्लाइमेट चेन्ज व चाहिँ बिचाः यानाच्वंगुलिं कि चिकं मी व्यापार यायेगु बिचाः। अथे जुयाः थ्व लागू याये मफु चाहिँ विभिन्न धनाढ्य देशं यानाः चाहिँ प्रेसर दु। प्रेसर दु। चाहिँ थ्व क्लाइमेट चेन्ज पाखे लगे जुल ला धाःसा इमिगु व्यापारय् चाहिँ घाटा जुइ। अथे जूगु जुयाः चाहिँ आः झी चिचिधंगु देश ला झीसं धयां जुइ नं मखु, यानां जुइ नं मखु। झी असर जक फया माल च्वंगु। थुसी स्वये धुंकल, आः कोरोना ला का। कोरोना चाहिँ ल्वय् छुं तःधंगु ल्वय् मखु। कोरोनालय् छम्ह मनूत जुइ, तर छु धाःसा कोरोना गु चाहिँ वं चाहिँ जर्म चाहिँ हावाय् फैले, व फय् कारणं झी ल्वय् जुइ नि। तर ग्लोबल इफेक्ट जुइ खन। उकिं फय्‌त कन्ट्रोल यायेगु चाहिँ आवश्यक दु। उकिं वार्मिङ कन्ट्रोल याये धुन चाहिँ फय्‌त क्वाके मजिल। तर चाहिँ आः धनाढ्य देशं भतिचा चाहिँ बांलाक भूमिका म्हितेमाः चाहिँ खने दु का। जस्तै झीगु नेपालय् थुसी उखुन्हु तिनि वःगुपति जुन वा वल, जुन अन प्राकृतिक विपत्ति जुल, वय्‌कथं चाहिँ अमेरिकाय् नं हेलेन धइगु आँधी वःगु अवस्था दु। मला। अन प्राकृतिक विपत्ति वःगु दु। वय्‌कःपिं नं गुणस्तरीय उच्च प्रविधिया वय्‌कःपिन्के कमी मरु, गुणस्तरीय प्रविधिया कमी मरु, अन वय्‌कःपिं फुक्कं दु। तर अय् जूसां तबि नं अन जनधनया क्षति जूगु अवस्था दु। मला। थुकी छुं रिलेसन दु ला? नेपालय् वःगुपति जलवायुपति असर, जुन मौसमयापति असर, व अनयापति असर? मखु, थ्व गय् धाःसा गु अमेरिका हेलेन धाःगु वया 200 जवान मनूत अप्वः सी धुंकल। थ्वया न्ह्यःने क्याट्रिना धाःगु वल। अझ क्याट्रिना वःत 1800 जवान मय्‌क सिल। थ्व गय् धाःसा प्रविधि, विकसित प्रविधि जुयाः नं चाहिँ थ्व मौसम पूर्वानुमान यानाः नं तबि नं चाहिँ मनूतय्‌सं ज्यान वंच्वंगु खनेदुच्वंगु दु। थ्व गय् धाःसा प्रविधि ला वय्‌क, नेपालय् फोरकास्ट सिस्टम वय्‌क, अन वय्‌क। तर आः विपत्ति जुइ टाइमय् चाहिँ थुलि फास्ट जुइक छेँ द्वना वइ, वाफय् वइ, मनूतय् ज्यान जोगाय् याये तक टाइम मरु। खय् ला अमेरिका प्रविधि नं दु, फोरकास्ट वनाच्वंगु दु, थथे जुइ धकाः स्यू। अय्‌सा विपत्ति धयागु थथे हो कि अनएक्सपेक्टेड किसिमं छकलं वइ जुया चाहिँ, सर्टेन टाइम, लिमिटेड टाइम जू जुया चाहिँ यक्व। तर इमिथाय् चाहिँ प्रि डिजास्टर चाहिँ यक्व बांलाः सिस्टम त दु का। तर अय्‌नं यक्व मनूतय् ज्यान चाहिँ वनाच्वंगु दु। यदि उलि प्रि डिजास्टरयागु व प्रिकसन मयाःगु खःसा, वय्‌कःपिन्सं अपडेट मयाःसा, व स्वयां नं अप्वः जनधन अप्वः क्षति फइगु अवस्था दु। वया खः। मला। जस्तै जापानय् सुनामी वःगु झीसं खनागु अवस्था खत, मला। उलि जुयाः तबि नं अन थाय् लाक चाहिँ यक्व क्षति चाहिँ जुइच्वंगु अवस्था मरु, जनधनयागु। मेन जनयागु क्षति जुइच्वंगु मरु, धनयागु जूसां तबि नं, मला। थ्व पूर्वानुमान यायेगु चिज जुल। भुखाय् वइ गबलय् धकाः झीसं धाये फइ मखु, वा वइ गबलय् धकाः धाये फइ मखु, खालि अनुमान जक याये फइगु अवस्था दु। नेपालय् चाहिँ झीसं चाहिँ गुकथं अनुमान याये फइ, गुलि समय तकया लागि चाहिँ झीसं चाहिँ मौसमयागु अनुमान याये फइगु अवस्था दु? आः थौंकन्हय् झीसं चाहिँ सर्ट रेन्ज फोरकास्ट धकाः स्वनेगु। स्वनेगु फोरकास्ट तर 24 घण्टा भ्यालिड जुइ कि। स्वन्हु तक याइ, तर हरेक 24 घण्टा अपडेट याना वनी। खय् ला विभिन्न किसिम फोरकास्ट दु, सर्ट रेन्ज धकाः स्वन्हुया लागि, अनि मिडियम रेन्ज धकाः 1 हप्ता 10 दिन लागि, अले लङ रेन्ज धकाः चाहिँ 6-7 महिना तक वनी। ताःक स्वंगू किसिम प्यंगू फोरकास्ट दु, तर झीसं आः लागू यानाच्वंगु चाहिँ सर्ट रेन्ज फोरकास्ट धकाः 3 दिन लागि खः, तर 24 घण्टा चाहिँ अपडेट जुजुं वनी। तर आः थौंकन्हय् वया ला छु वइच्वंगु दु धाःसा भेरी सर्ट रेन्ज धकाः चाहिँ 24 घण्टा नं चाहिँ 12 घण्टा फोरकास्ट याये, मिले यायेगु लागि, पब्लिकतय्‌त एलर्ट याये, जीव ज्यान बचय् याये, अर्ली वार्निङ्स बीगु लागि चाहिँ भेरी भेरी सर्ट रेन्ज धकाः 12 घण्टा, उकिं नं अझ कम यानाः चाहिँ नाउकास्टिङ धकाः 2 घण्टा। 2 घण्टा चाहिँ सिस्टम छुं खने दये धुंकाः वा वइ धकाः खने धुंकाः चाहिँ 2 घण्टा एलर्ट यायेगु। ताकि 2 घण्टा न्ह्यः जक झीसं फोरकास्ट बी फुसां ला यक्व मनूत ज्यान बचय् याये फु नि। तर 2 घण्टा धइगु यक्व ताःगु अवधि खः। व बी फत धाःसा मनूत बिस्युं वनी ला, थःगु ज्यान बचय् याये ला, सम्पत्ति चाहिँ चीके ला, गथे कि थौंकन्हय् मुस्तांके चाहिँ काग ब्यनेगु वल नि, व छगू किसिमं नाउकास्टिङ खः। च्वय् च्वय् फुसा क्वय् बाढी वइन धकाः गु खबर यात नि, फुक्क मनू सरे जुल। उकिं थ्व छु बांलाः प्रविधि खः, थ्व फोरकास्ट चाहिँ नाउकास्टिङ अप्वः चाहिँ थौंकन्हय् संसारय् चालु जुजुं वइच्वंगु दु का। आः थ्व हे धयाच्वंगु अवस्था छिं फोरकास्टिङयागु खँय् चाहिँ जस्तै सिसनरी अन एन्फा एकेडेमी चाहिँ अन जनधनी क्षति जुल। अन मस्त, खुम्ह मस्त अन दिवंगत जूगु अवस्था दु मला। आः जस्तै च्वं अझ वा वइच्वंगु दु, चलः वइ थाय् जुयाच्वंगु दु। अझ थासय् चाहिँ सरकारं चाहिँ सम्बन्धित थासय् च्वंपिं चाहिँ छगू सुरक्षित स्थानय् चाहिँ वासस्थान स्थानान्तरण यायेमाःगु अवस्था दु नि। व चाहिँ उखुन्हु केपी ओलीजुं नं वया धयादीगु खः ला। थन थाय् थन थाय् चाहिँ थ्व खतरायागु अवस्था दु नि धकाः धाःगु खःसा चाहिँ जिमिसं चाहिँ पूर्व कार्य याये फइगु अवस्था दु धयागु अवस्था दु। व जल तथा मौसम विज्ञान चाहिँ व वय्‌कःपिन्सं चाहिँ व धाये फइगु अवस्था दु कि मदु? मखु, व चाहिँ थः हे थासय् दुने धइ न, थ्व मेसोस्केल वार्निङ धाइ ला। मेसोस्केल चाहिँ 1-2 किलोमिटर थथे जुइ धकाः चाहिँ धाये चाहिँ व चाहिँ तसकं थाकुगु ज्या। व थाकुगु छु धाःसा नेपाल थें चाहिँ फिजिकल फिचर, झी चाहिँ तराई दु, हानं पहाडी, हिमाल दु। थ्व स्ट्रक्चर दुथाय् चाहिँ अयो चिचिधंगु स्केल फेनोमेना चाहिँ थ्व थासय् थथे जुइ धकाः धाये चाहिँ तसकं थाकु। यदि मखु प्लेन एरिया गथे कि सिंगापुरय् स्वये धाःसा न्ह्याबलें फोरकास्ट याये मिले जू। छगू हे स्केल ल्यान्डस्केप दुने थथे जुइ धकाः धाये। उकिं झीत हिमाल दु, पहाड दु, हानं मैदान 1 किलोमिटर आसपासय् विभिन्न किसिमया भेराइटिज खने दु। भौगोलिक विविधताया कारणं विविधता कारण। त भौगोलिक विविधता कारणं चाहिँ फोरकास्टिङ भचा चाहिँ कम्प्लिकेटेड चाहिँ पक्का खः। धाइबलय् नेपालय् भौगोलिक विविधताया कारणं यानाः नं नेपालय् चाहिँ मौसम पूर्वानुमान यायेगु चाहिँ भचा असहज खः। पक्का खः। पक्का। नेपाल चाहिँ के भारतय् स्व, गन गन थ्व चाहिँ थ्व ल्यान्डस्केप दइच्वनी। अन भचा असहज जुयाच्वनी। जस्तै प्लेनय् वनीबलय् चाहिँ झीसं थन स्वइबलय् चाहिँ मौसम एकदम बांलानाच्वंच्वंगु अवस्था जुइ। तर झीसं न्यनीबलय् चाहिँ फ्लाइट डिले जुल, छाय् ले धइबलय् मौसमया कारणं धकाः धाइ। अन बादल लगे जुइ धाइ, थीथी कथंयागु खँत वइच्वनी। तर अन थाय् लगे झी गन वने धकाः धइबलय् चाहिँ अन उखे फोन यानाः स्वःसा उखे नं मौसम ठीक जू धाइ, थुखे नं थः पिच्वंगु थासय् नं ठीक जू धाइ। तर अन थाय् लगे चाहिँ मौसमया कारणं हे डिले जुल धकाः धाइ। व छु खः व? गथे कि झीसं, झीपिं थन चाहिँ काठमाडौं, झीपिं सपोज जापान वनेमाल धाःसा, अले यक्व लङ डिस्टेन्स टुर जुल। जिं धाये आन्तरिक उडानय् चाहिँ अप्वः याना, मखु ला, जस्तै पोखराय् च्वंम्ह वनेमाःगु खःसा चाहिँ पोखरा नं उडे जुइच्वंगु अवस्था मदु, तर काठमाडौं नं वनाच्वंगु अवस्था मदु, तर मौसमया कारणं धकाः धाइ, तर काठमाडौं, पोखरा नं निभाः तुइच्वंगु अवस्था दु, काठमाडौं नं निभाः तुइच्वंगु अवस्था दु। वय् खः। मखु ला। त बिचय् लगे चाहिँ वेदर सिस्टम गथे कि चाहिँ 2-3 वर्ष न्ह्यः चाहिँ मुस्ताङ छगू चाहिँ एटी एयरलाइन्स जहाज घटना जुल नि। व काठमाडौं वेदर फेयर। काठमाडौं जहाज ब्वल सुथय् 6 बजे खला। अले उखे वयाः चाहिँ पोखरा नं वेदर फेयर। वेदर बांलाक जू। तर बिचय् चाहिँ गु थासय् दु नि। अन चाहिँ अन वा वइच्वंगु जुल, अन वेदर सिस्टम खराब जुल। अन सुपाँय् जहाज दुहां वन। व ज्या अन एक्सिडेन्ट जुल। व चाहिँ एक्सिडेन्ट कमिटी जि नं मेम्बर खः। उकी अध्ययन निम्ह छु धाःसा व जहाज ब्वय्केगु थाय् व चाहिँ दिकेगु थासय् जक वेदर कयाः नं मगाः। बिचय् वेदर। बिचय् बिचय् नं। खला जोमसोम थ्यनीया व न्ह्यःया वेदर गु दु पहाडी एरिया। तसकं अन वा वयाः, फय् वयाः चाहिँ भिजिबिलिटी मदयाः व जहाज गय् जुल धाःसा जहाज सुपाँय् दुहां वंसा क्वय् छुं हे मखन व। अथे जुयाः चाहिँ क्र्यास जू। उकिं छिं धयागु एकदमै बांलाःपट्टि खः कि, मतलब सत्य खः कि, थ्व चाहिँ निगू थासय् जक वेदर बांलाः, बिचय् वेदर नं छिं सीके माल। व नं सीके माल। अय् जुयाः ला मौसम सम्बन्धी पूर्वानुमान, अले मौसम सम्बन्धी जानकारी माः वये कारण वये खः। उकिं थुबलय् झीसं छु धयागु धाःसा, बिचय् वेदर सीकेत छुं सिस्टम तये माल, भिडियो क्यामेरा तये माल। ताकि जहाज ब्वये धुंकाः नं चाहिँ इमिसं अन थासय् चाहिँ गय् वेदर न्यने फु नि। थौंकन्हय् विभिन्न प्रविधि दु खला। थौंकन्हय् छु धाःसा जापानय् चाहिँ छगू चाहिँ वेदर अफिसं गय् तःधं धाःसा जापानय् चाहिँ छगू क्यामेरा फिटिङ यानाः नेपालय् छगू क्यामेरा तःधं, झीगु नेपाल त्रिभुवन इन्टरनेसनल एयरपोर्टय्। जापानय् च्वनाः चाहिँ एभ्री टाइम झीगु चाहिँ एयरपोर्टय् चाहिँ वेदर स्वयाच्वंगु दु। नेपाली। नेपाल आः थ्व चलेच्वंगु दु। धात्थें झीसं नं अय् बिचय् बिचय् छुं तये फु नि, पहाडी एरिया गथे लुक्ला धाल का। लुक्ला, अन लुक्ला स्टेसन दु, अन वेदर ला काये फु का, मनू दु। तर लुक्ला थ्यने न्ह्यःपिं गु वेदर दु नि, पहाडी एरिया, अन छुं स्वये फु नि। छम्ह छम्ह मनू तयाः क्यामेरा तयाबिल धाःसा व रिपोर्ट ला थ्यंके फु अन। थौंकन्हय् सिस्टम थुलि बांलाये धुंकल चाहिँ झी मोबाइलय् हरेक सुविधा दु। तर व चाहिँ झीसं अपडेट याये मफइच्वंगु खने दु। जि थन लाके वये, मौसम प्रतिकूलताया बावजुद उखुन्हु मौसम फ्लाइट आन्तरिक उडान फुक्कं ठप्प जुल। तर अन्तर्राष्ट्रिय उडान हानं जुइच्वंगु अवस्था दु। अन्तर्राष्ट्रिय उडान जुइबलय् नं ला वये लँपुं वनीगु जुइ नि, मखु ला। जस्तै आन्तरिक उडान जुइबलय् गुलि आकाशय् वनीगु खः, व हे लँपुं वनीगु जुइ, तर अन्तर्राष्ट्रिय उडान चाहिँ सुचारु जूगु अवस्था चाहिँ अन हालक भतिचा थुइकादिसँ। व गय् धाःसा खय्‌त ला चाहिँ अन्तर्राष्ट्रिय उडान चाहिँ रोके जूगु नं दु। चाहिँ जहाज ब्वय्‌केबलय् गु भिजिबिलिटी माली नि खला। व भिजिबिलिटी आवश्यक भिजिबिलिटी मलेक चाहिँ च्वगु जहाज नं ब्वय्‌के फइ, पोखराया जहाज नं ब्वइ मखु, अन्तर्राष्ट्रिय जहाज नं ब्वइ। तर छु धाःसा जहाज ब्वये धुंकाः चाहिँ क्रुजिङ लेभलय् थ्यनी। वइति अले उकित चाहिँ तःग्वः जहाजय् चाहिँ यक्व फ्यासिलिटी दु। च्वगु जहाजं गुलि चाहिँ धाय्‌कि आः जहाज ब्वय्‌के थाकुइ खः। तःग्वः जहाजय् चाहिँ ब्वये धुंकाः चाहिँ अःपु। तर ब्वय्‌केबलय् छकः चाहिँ वइत नं उलि हे कम्प्लिकेटेड जू। जहाज भिजिबिलिटी माल। तर हरेक एयरलाइन्सय् थःथःगु नियम दु। गु एयरलाइन्सय् चाहिँ धाय्‌कि 1000 मिटर भिजिबिलिटी दयाः जहाज ब्वय्‌के ज्यू। गुम्हय् 3000 भिजिबिलिटी मदय्‌क ब्वय्‌के मते धयातःगु दु। जहाज सेफ्टी लागि, ओके। थाकु ला फुक्कं उलि हे थाकु। तर चाहिँ आः छु धाःसा जहाज अनुसारं थःगु व्यवहार, छु धाःसा एयरलाइन्सया थःथःगु नियम अनुसारं रिस्क कयाः नं यानाच्वंगु खने दु। अले उकिया लागि चाहिँ छिगु क्यान, इपिं चाहिँ गुलि तक जिम्मेवार जुइ ले? जस्तै आः उखुन्हु ला उडे जूगु अवस्था दु, आन्तरिक उडान चाहिँ ठप्प याःगु अवस्था दु, मखु ला। सिभिल एभिएसन अफ नेपाल चाहिँ गुलि तक जिम्मेवार जुइ ले? कन्हय् चाहिँ अन हालक चाहिँ जहाजत ब्वय्‌के धुंकाः अन्तर्राष्ट्रिय उडान ला सुचारु यात, मखु ला, अझ अवस्थाय् नं, मखु ला। अबलय् जवाफदेही सु खः? एयरलाइन्स जुइ खः ला कि छिगु क्यान जुइगु अवस्था खः ला कि या मौसम पूर्वानुमान शाखा जुइ खः ला कि सु जुइ खः? आः थुकी गय् धाःसा मौसम पूर्वानुमान शाखां ला चाहिँ मौसम जक बी जुल। अले क्यानया मेन ज्या चाहिँ छु धाःसा जहाज ब्वय्‌के बी मबी, वय्‌कःपिं यक्व हे चाहिँ बांलाक ज्या यानाच्वंगु खने। आः वया चाहिँ क्यानं नं चाहिँ छु धाःसा यक्व हे एक्सिडेन्ट जूगु घटनात स्वये धुंकल। अय्‌जूगुलिं चाहिँ प्रिकसन कयाः जहाज एक्सिडेन्ट मजुइकेगु लागि चाहिँ एकदम सेफ्टी चाहिँ रुल्स अपनाइ यानाच्वंगु दु। अय्‌सा थ्व उखुन्हु निन्हु न्ह्यः घटना जूगु टाइमय् यक्व हे फ्लाइट क्यान्सल यानाबिल नि। जहाज ब्वय्‌के मबी किसिमं याना छु धाःसा जहाज एयरलाइन्सया छगू छु बिचाः जुइ फु धाःसा, मनूत जहाजय् भरे जुइ कि व्यापार खः। व फयां जहाज ब्वय्‌के दुसा यंक फाइदा जुइ, उ किसिमं वं। तर क्यानं थौं यक्व हे चाहिँ सेफ्टी रुल्स अपनाइ यानाच्वंगु खने दु का नि। तर एयरलाइन्सपाखें नं थौंकन्हय् यक्व यानाच्वंगु दु। थःथः लेभलं बांलाक यानाच्वंगु दु। तर अय्‌नं प्राकृतिक विपत्ति वये टाइमय् छुं होल्डिङ याये मालीगु, ढिला जुइगु, व चाहिँ स्वाभाविक हे खः का। व सुनां याना जुइ चिज नं मखुत। प्रकृति नाप सुनां ल्वाये फइ नं मखु। अय्‌सा उकी भचा प्रिकसन काये मालीगु बेस्ट हे। आः झी ज्याझ्वः अन्य अन्यपाखे थ्यने धुंकूगु अवस्था दु मला। जस्तै आः लिपांगु अवस्था चाहिँ अझ नं थ्व स्वयां नं गुणस्तर रूपं चाहिँ न्ह्याःवनेगु लागि मला। अझ नं छु चिजय् चाहिँ कमी कमजोरी दु झीगु नेपालय् चाहिँ? अझ थ्व दत ला चाहिँ अझ नं झीगु मौसम पूर्वानुमान शाखा चाहिँ अझ थ्व स्वयां नं थुगु क्रेडिबिलिटी अझ थाहां वनीगु अवस्था दु धकाः चाहिँ गथे गथे चिज माथाय् दु? व थ्व वास्तविक धाःसा मौसम विज्ञान धयागु छगू अध्ययनया विषय अझ नं हे। झीसं स्वयेबलय् चाहिँ मतलब अमेरिका, विदेश, जापानय् बाकी, तर इपिं नं अझ नं अध्ययन यानाच्वंगु दनि। इमिथाय् नं मौसम पूर्वानुमान 100% धयागु मरु। यदि 100% हे मौसम पूर्वानुमान मिले जूगु खःसा स्टडी याये माल नि। न्हू प्रविधि हे माल। इपिं अझ न्हू न्हू प्रविधि हेर स्वइच्वं। अय्‌के छु धाःसा थ्व गुबलें सिधइ चिज, प्रकृति नाप ल्वाये, प्रकृति नाप चाहिँ जुइ धइ चिज न्ह्याबलें प्रयास यानाच्वने माःगु चिज। अध्ययन छु धाःसा व जक मखु कि, थौंकन्हय् यदि चाहिँ जलवायु परिवर्तन मवः खःसा ला थ्व विपत्ति नं जुइ मखु जुइमा। अय्‌या चाहिँ छखे प्राविधिक खँत दु, छखे चाहिँ जलवायु परिवर्तन खँत दु। उकिं आः थौंकन्हय् छु खँ वइच्वंगु दु धाःसा जलवायु परिवर्तन कारणं यानाः चाहिँ गुलि क्वाः बढे जुजुं वन। आः पृथ्वी न्हापा चाहिँ सृष्टि जूगु टाइमय् गथे मिया ग्वारा खः नि। मि च्यानाच्वंगु दु, अले थुकिं यानाः चाहिँ बिस्तारं सेले जुयाः मानव बस्ती बने जुल। तर आः पृथ्वी सिधइगु टाइमय् नं चाहिँ थ्व हे वार्मिङ जुइगु कारणं चाहिँ पृथ्वी च्याइतिनि। अले ज्वालामुखी बियाः हानं मि च्याइतिनि। अय्‌सा पृथ्वी अन्त नं थथे यानाः जुइतिनि धकाः धइगु खँ वइच्वंगु दु। अय्‌सा चाहिँ थ्व वार्मिङ चाहिँ ग्लोबल वार्मिङ, जलवायु परिवर्तन ख्याये ज्यू चिज मखु। थुलि बांलाक अध्ययन यायेमाः। थुकिला चाहिँ अध्ययन अनुसन्धान यायेगु लागि झीगु नेपालय् निकायत दु? दु, मखु, थ्व जलवायु विज्ञान विभाग जक मखु कि, विभिन्न चाहिँ थ्व प्रकोप व्यवस्थापन सम्बन्धी अफिसं चाहिँ अध्ययन यानाच्वंगु दु। झीथाय् चाहिँ थ्व जलवायु तथा थ्व मौसमया बारे चाहिँ झीगु जस्तै ग्राउन्ड लेभलंनिसें अध्ययन अनुसन्धान जुइमाः थें च्वं, जस्तै स्कुल लेभलंनिसें उकिया बारे जानकारी दइति, जस्तै सामाजिक दुने थें च्वं, मखु ला। हजुर। तर अय्‌नं व चाहिँ झीगु मास्टर्स लेभल, पिएचडी लेभल, अझ चिजय् चाहिँ झीथाय् अझ जनशक्ति त चाहिँ दु कि मदु? मखु, व जनशक्ति नं दु, तर व स्वयां नं छिं धयादी चाहिँ, व क्वय् स्कुल लेभलय् पहिला फुक्कसिनं सीके बी माल। मखु ला। ढाँचा धयादी चाहिँ न्यून चापय् धयादी हे मस्यू। खः ला, फय् गय् जुयाः चले जुइ, छु जुइ धयादी हे मस्यू। उकिं स्कुल लेभलय् याये माल, अन चाहिँ गामय् गामय् नं थ्व फोरकास्ट नं थुइके माल इमिसं। थ्व धाःगु छु ले सा, गय् जुइ ले सा। प्लस छु धाःसा झी अले थ्व सरोकार निकाय, इमिसं नं सीके माल। गथे कि गभर्नमेन्ट नं राजनीतिज्ञतय्सं सी धइगु आवश्यकता मदु नि। व फुक्कसियां सिल तिनि थथे जुइ फु नि धकाः जुल धाःसा चाहिँ थुकी बांलाक चाहिँ युटिलाइज याये फाइदा काये फइ। मसिल धाःसा आः वनाच्वंगु यानाच्वंगु दु धइथें जुल धाःसा थुकी फाइदा चाहिँ काये मफइ। अय्जुयाः चाहिँ स्कुल लेभलं चाहिँ कयाः छकः चाहिँ बास फुक्कसितं हे सीकेबीगु चाहिँ आवश्यक खः। अझ धायेगु खःसा स्कुल लेभलय् छगू चाहिँ किताबय् थ्व चाहिँ मौसम विज्ञान सम्बन्धी छुं तयाबीगु खः ला। कलेज लेभलय् चाहिँ फुक्कसियां तयाबीगु खः ला, खः ला। अथे पछि इलिटरेट यायेमाः चाहिँ आवश्यक खः। चाहिँ एकदमै न्ह्यब्वःगु बांलाःगु क्वेसन चाहिँ हइतल। थ्व ला सकसियां सीके माःगु चिज जुल। अझ झीगु थें याःगु भूबनौट जूगु देशय् ला थ्व ला झन् अत्यावश्यक हे खः। मखु ला। हस् त, दकलय् झी ज्याझ्वःया अन्त्यय् थ्यंधुंकूगु दु, दकलय् लिपा छुं धाये ल्वःमंगु दुसा धयादी फइ। आः मेगु ला व हे खः, दकलय् जिं छु धाःसा, झीसं मौसम सम्बन्धी चाहिँ खँ यक्वसियां सीके माल नि। इमित सीकेबी अवस्था वय्‌के माल। गभर्नमेन्ट तलं याना जुइ ला, प्राइभेट सेक्टर याना जुइ ला, झी थःथःपिं लगाय् याना जुइ ला, झी थ्व टिभी मार्फत जूसां नं यक्व चाहिँ प्रचार प्रसार याये फु। थथे यात धाःसा फुक्कसियां मौसम सम्बन्धी समाचार नं प्राथमिकताय् वये माल। वये माल। मखु ला, न्ह्याबलें झीगु राजनीतिक जक जुयाच्वंगु दु, मौसमयात दकलय् ल्यूने पुच्छरय् तयेगु अवस्था दु। मखु ला। न्ह्यःने वल धाःतिनि अन चाहिँ उकी जन धनयुति तक नं सरोकार दु, अन जीवन मरणयुति सवाल दु धकाः चाहिँ झी कन्क्लुजन वनी का। हस्, त समय सम्वादया निंतिं यक्व यक्व सुभाय् देछाना। ज्वजलपा।